नमस्कार प्रणाम स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। लोकसभा चुनाव खातिर सपा क चौथी लिस्ट भी सामने आ गईल बाटे। एमे 6 लोगन के नाम बा। एकरे साथ ही एगो सीट ममता बनर्जी के टीएमसी के दिहल गईल बाटे। टीएमसी भी भदोही से प्रत्याशी घोषित कर देले बा। सपा प्रमुख अखिलेश यादव द्वारा नगीना से भी आपन प्रत्याशी उतार दिहल गईल। एजा पहले आजाद समाज पार्टी के चंद्रशेखर आजाद के उतरले का चर्चा रहे। सपा के नई सूची में बिजनौर से यशवीर सिंह, नगीना से पूर्व एडीजे मनोज कुमार, मेरठ से भानु प्रताप सिंह एडवोकेट, अलीगढ़ से विजेंद्र सिंह और हाथरस से जसवीर वाल्मीकि, लालगंज से दरोगा सरोज के टिकट दिहल गईल बाटे। इससे पहले सपा 30 सीटन पर प्रत्याशियों का ऐलान कर चुकल बा। सपा और कांग्रेस द्वारा यूपी में मिलकर चुनाव लड़ने का ऐलान कल गईल। यूपी के 80 में से कांग्रेस के सपा 17 सीट देलस और 63 सीट सपा अपने पास रखलस। एमे से एगो सीट भदोही अब ममता बनर्जी के पार्टी टीएमसी के दिहल गईल बाटी। तृणमूल कांग्रेस अध्यक्ष और पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी भदोही सीट से ललितेश पति त्रिपाठी के प्रत्याशी घोषित कैले बाड़ी। एजा से भाजपा की तरफ से राजेश मिश्रा के नाम का चर्चा बा। राजेश मिश्रा कुछ दिन पहले ही कांग्रेस छोड़कर भाजपा में शामिल भइल रहना। ललितेश और राजेश दोनों कुछ समय पहले तक कांग्रेस में ही रहे लोग। एक साथ ही साथ इससे पहले सपा द्वारा 3 गो सूची जारी कैल गेल रहे, जेमे संभल से शफीकुर रहमान बर्ग के प्रत्याशी बनावल गेल रहे, लेकिन शफीकुर रहमान बर्ग का इंतकाल हो चुकल बाटे। अब एकरे बाद देखे के होई कि संभल के सीट पे समाजवादी पार्टी के उम्मीदवार बना रहल बिया। वहीं आप सबके बता दें कि अखिलेश यादव द्वारा नगीना से आपन प्रत्याशी उतार के ई बात का साफ साफ संदेश दे दिया गईल बाटे कि अब जोन चर्चा उजा चलत रहे आजाद समाज पार्टी के चंद्रशेखर आजाद के चुनाव लड़ने का वो अब ना हो पाई। काहे कि पहले चर्चा चलल कि एक सीट आजाद समाज पार्टी यानी कि चंद्रशेखर के दे दियल जाई और वो गठबंधन में शामिल हो जाइए, नगीना से वो प्रत्याशी हुई। लेकिन समाजवादी पार्टी अब अपन प्रत्याशी नगीना से उतार देले बा। खैर जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।